बाबू। भाई, काय करथस रे? अरे, लड़किन से बात करथों रे। रे, एकाठो मोरो काज भी बनाए दे जो रे। ते खुद नहीं कर सकस ना रे। अरे, मोर से नहीं बने जो रे भाई। अब आज मैं प्रपोज करे ल गे रहेंव एक लड़की ला, त काहीं कहथे पता है? आईना देखा है का शकल में कहथे। अरे, ओला विश्वास नहीं हो त मैं बताऊं, अभी तै जाबे प्रपोज करे ला ने, त साथ में एक ठो आईना ले जाबे, इतना बड़े वाले, ठीक है? और जाए के ओके सामने आईना देख के कहबे, "I love you" कह के, ठीक है? हाँ भाई, हाँ, अब जाहूँ नहीं तो इतना बड़ा वाले आईना ले जाहूँ, ठीक है? अब मैं जात हूँ एक ठो आईना खरीदे ला। सरगुजिहा साड़ी अउ बिलासपुर के। परदेसी परान। भाई, तै इतना उदास काबर हस, काहे हो? भगवान ला मैं कितना मन्नत मांगथों, लेकिन मोर एक ठो बात नहीं सुने। और बहदी ने कह दे रहा कि गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड सब बेवफा है कह के, साले ला ब्रेकअप करवा दे।